गाइस, आप सभी के गाइस मोर ब्लॉग में गाइस बहुत बहुत स्वागत है गाइस। तो देख सकथा गाइस, मैं गरू छेरी सब चरात हूँ गाइस, एकदम चकाचक चकाचक गाइस। काहे कि गाइस गरू छेरी चराए बिगर अच्छा नहीं लग गाइस। ए लइका मन ला देख सकथा गाइस, मोर संगे गरू छेरी चराए लागत हे बिचारी मन। देखत हा गाइस, का करें गाइस, घाम घाम में हूँ मन करिया जाथे। देखत हा एमन रुमाल धर धर के आइन हे गाइस, का बताओ गाइस, बिचारी लइका मन एमनो को घरे ढेरेच कसाई गाइस, भेज देथे एमन ला गरू छेरी चराए, बिचारी नान नान लइका मन ला। देखत हा गाइस, का बताए गाइस, झुराए गे हे गाइस घाम में, पानी उनी धर के नहीं आइन हे तो ना झुराही। अब तुहरे देबेच नहीं करा पानी उनी ला लइका मन ला, तो कहाँ नहीं झुराही गाइस। तो गाइस लाइक फॉलो तो शेयर करत हुई ना गाइस मोके ला। तो ए गाइस लाइक से याद आइस गाइस, ये अंगूठा गाइस जानथा एला, जो कि ये अंगूठा ला कथे गाइस कि ये दे का कथे, ये दे ये अंगूठा भीतर गाइस काम नहीं होय कहीं जानथा गाइस। अउ जानथा गाइस हमरे के का कहीं अनपढ़ जाहिल गवार तक वीडियो बना के कहीं, ये दे ओकर अलावा कहीं नहीं आए गाइस। अउ जानथा गाइस इतनी अनपढ़ गवार है गाइस, ते बतावा गाइस अंगूठा का मतलब का होथे? अच्छा गाइस, तुहरे का जानिए गाइस, मैं ही बतात हूँ अंगूठा का मतलब का होथे। अंगूठा का मतलब होथे जानथा गाइस कि ये अंगूठा में जब ले पैसा ना ठेपही तब ले ना गाइस एक चवन्नी ना निकलही बैंक ले, जाना गाइस। अब दे मोबाइलो में मानत फोन पे चलाथे तो फिंगर लगाए रथे तो अंगूठा ठेपही तब ना गाइस पैसा निकलही। अब दे आजकल दे अंगूठा भीतर तक ठे मोबाइल ह खुलत नहीं है तो पैसा मिलही गाइस। तो वहाँ अनपढ़ जाहिल कहत रथे गाइस। अब दे ढेरेच अपन आप ला ओवर स्मार्ट समझथे, इतनी पढ़ल लिखल है तो काबर अंगूठा लगाथा बैंक मन में जाए के, मत ना लगातीन गाइस। हम कहते आड़ वो कहीं अनपढ़ जाहिल है, अंगूठा भीतर सोचा काम नहीं है कहीं हुए, पैसा एक चवन्नी नहीं मिले और ढेरे अंगूठा अंगूठा करत रही जानथा। काहे कि अंगूठा भीतर कुछ काम नहीं होय, जाना गाइस। तो तुहरे तो जानत नहीं रही हो या, काहे कि यदि तुहरे नहीं जानत रही हो या, तेकरे ले मैं बताए देन गाइस। ए लइका मन ला देखत हा गाइस, कितना दांत कीचत हे गाइस, बिचारी मन का बताए गाइस। ए चिंकी गाइस, मोर बहिन के सहेली लागे गाइस, ओकर बेस्ट फ्रेंड, लेकिन एकर बेस्ट फ्रेंड नहीं है गाइस। लइका देखाई के मारे गिर जात हे गाइस, का बताओ गाइस। हमर छेरी मन ला देखत हा गाइस, नहीं अघावत हे गाइस, अभी का बताओ। ए चरे भला चोर डारिन हे गाइस, ए चिंकी हर चरिन हे गाइस। तेकर ले सिराए गिस हे गाइस। तो ठीक गाइस, अगले ब्लॉग में मिलते हैं अभी, बाय बाय, टाटा।